बींदणी, ले ओ थारो दादोसा रो बंडो उस्तरी पो कर। दादी जी, मारे बारे जाणो है। अबे ओ बंडो उस्तरी करन बैठूं मैं, मैं तैयार वेने री ऊभी हूँ। अबे मैं जाऊ री हूँ, थे कह दो नी हऊजी ने, वे कर देला। आज इज तो मारी छुट्टी है ना, आज मैं कटी बारे जाऊ री हूँ, थे मने काम बढ़ाओ रे, हैंग दिन बस काम इज बढ़ाता रहीजो। अरे बेटा, घणो टाइम कोनी लागे, 5 मिनट में उस्तरी कर दे, पसे दे दीजे, पसे थारे जाणो वे जठी जाजे। अरे कह दियो नी दादी जी, मारती उस्तरी कोनी वेवे, थोरे करावणी वे जण कनु करा दो, हऊजी ने कह दो, कर देला, बैठा इज तो है। ए, मारो बंडो उस्तरी वियो के कोनी? ला दे, उस्तरी वेगो? अरे, बींदणी कने जाऊं, बींदणी कने करा दूं। नैनकी बींदणी तो बारे जावे री, कोई काम है वन्ने जको वा कीधो कोनी। हाँ, हाँ, बींदणियों ने वगाड़े ने धूड़ कीधी है, बारे फेरा ने मेले ने। ओ, बींदणियों तो घर में ही चोखी लागे, थे फरती को बारे जको, हैं? ए बींदणी जे वे जठी जावे, हाल पर्स उठाए ने, ओ ठेलो उठाए ने, ओ वीर वी, हैं? चोखी लागे एड़ी बारे फरती? ए क्या, उस्तरी करर क्यो जो उस्तरी कोनी कीधी, एड़ा तो लखण है माय। रुको, मैं लाऊं, बींदणी ने कहूं, वा कर दे, 5 मिनट लाऊं, थे बैठो। अबे पहला तो वगाड़े ने धूड़ कीधा, माथे माथे बेवाणी बींदणियों ने, अब नी कहणो करे जण पसे रोवो माथे माथे हाथ देने। बींदणी, ले ओ थारो हरोजी रो बंडो उस्तरी पो कर। गी ती नैनकी बींदणी कने पर्स लेने, वीर वियोड़ी, बंडो उस्तरी कोनी कीधो। ते उस्तरी कोनी करे तो यूं ही पो कहे के पसे पो करूं के ढबो के, बोला री कोई तमीज ही कोनी वने। हो, आ घणी स वावळी वेगी है, बारे फेर फेर ने थूं दे एवा कर दी है वने। ए हऊजी, धीरे बोलो, वा हुण लई, अजी गी कोनी वई। तो हुण लई तो हुण लई, मने कोई डर आवे? थू डरती वई था वींदणी, मैं तो कोई डरू कोनी। रे भाई, धीरे बोलो। अबे पहला रा जमाना कोनी रिया कि वींदणियों हुणती। अबे कोई कोनी हुणे वींदणियों। अबे तो हउओ ने हुणनो पड़े, हउओ ने धीरे बोलनो पड़े, शांति राखणी पड़े। नी साबो, मैं थोने बात कहूँ, थे नी साबो। मैं हैंग हुणिया, हरोजी नी जतरा भूंडा बोले, बाबा नॉन केबो करो कि अबे बेटा रो हुओ हेती, जण तो थे केड़ा ही बोलता न गाळियों न बीजा ने बोलता हुण लेती। अबे पोता रो हुओ नी हुणे। आजकल री छोरियों में कोनी सहन शक्ति, बिल्कुल कोनी हुणे। अबे वनान कहणो कि थोड़ा नी शांति राखणी, बोलणो इज कोनी। करे काम तो ठीक है, नी करे तो मने कह देणो, थे लाई ने मने दे देणो, मैं थारे हैंग काम कर दूं। अबे पहले जेड़ा जमाना कोनी रिया हो। क्यों कोनी रिया? थू ही तो करे री है, हैंग काम करती, अभी करे है, पछे वे क्यों कोनी करी? बाबूजी देखो, पहला तो वा घरो घरो काम रहतो, अब देखो बींदणी नौकरी माती जावे, आज छुट्टी हती जो वा सहेली हाथे बारे गई है, बाकी तो नौकरी रा ने पछे घर रो ने टाबरो रो ने धणी रो ने थोड़ो घणो अपरो ही काम करे, तो पछे वाई वनी थोड़ी छुट्टी मिलनी सीजे। अब कह दे ना तो सो के मैं कर दूं नी उस्तरी। अब हरोजी ने कहणो घणा भूंडा नी बोलना, ये सोको कोनी लागे। और आजू बाजू रे हुणे तो कोई केवे। अरे थाऊ कोनी करीजे बंडो उस्तरी तो आगो बाळो लावो बारे, मैं तो यूं ही पहरन जाऊं पो, मने कोई बारे कोनी काढे। मिनको मत जान बेणो है, पंचायती में बेन आ जाओ, कोई कोनी काढे। ला मारो बंडो, कोई कोनी वे थाऊ उस्तरियो। हाँ, बींदणिया ने वगाड़े ने धूड़ कीधी है, फेरो बारे, करावो नौकरियो। हऊजी, अभी देखो हरोजी कितना बोले रिया, तो बींदणियों नी हुणे, आजकल सहन शक्ति कोनी। बींदणी मने परसों ही कह री थी कि ना दादाजी बहुत सुनाते हैं, बहुत बोलते हैं, गालियां बोलते हैं, उनको बोलने का मैनर्स नहीं है, ये नहीं है, कोई कहूँ हतरा बातों करे। अबे पहला है नी, बींदणियों हती जो हुण लेती, गालियों बोलता तो ही। अबे हरोजी ने कहणो, अबे बुढ़ापो आयो ना, अबे वो गालियों रो हबाव सोडो आगो, मुंडा में गालियों कोनी काढनी। बींदणी घणो ही कहूँ है, मैं तो कणी कणी घणो ही कहूँ कि अबे थोड़ा हुला बोलो मुंडा हूँ, अबे बुढ़ापो आयो, राम राम करो। बाकी वनों अबे आदत पड़ी ओड़ी, जन्म री है, पर कोई क्या पर मारवाड़ियों में गालियों देते ही बोले है, जको पछे वनों आदत पड़ी गई, जो वे के छूटे कोनी अबे। ए, छोड़नी ज पड़ी, आ बींदणी रियो घणी बड़े। मन कतरो ही कहन क्या कहनी, मारा टाबर को ही की ने, ऐसा होगा तो मैं तो है ना अलग रहने चली जाऊंगी, मेरे बच्चों पे बैड मैनर्स पड़ेंगे ना, वो गाली सीख जाएंगे न, ये न वे न। तो अब देखो, नई वेगी बींदणी तो भूंडो अपोरो ज लागी। जणु कहूँ कि अब हरोजी ने को थोड़ा हबाव निसो टेके। तो भाई मैं यूं कहूँ कि टाबरे हुणे, अब आई बात है कि घर में बोले जड़ा हीके, तो अब घर में बाई यूं बोली न टाबरे हुणी, तो वे तो हीकी ज ना। आजकल कोई के इंग्लिश मीडियम स्कूल में जावे, अगर एक आधी कटी गाली बोल दी है, केड़ा बोल गया है, तो वटे स्कूल में वटे मारसा नी, वे बुलावे मम्मी पापा ने न कतरो ही हुणावे ने कणी कणी नोम ही पो काटे वटे स्कूल में। एड़ा के मोर दूजा टाबर ही हीके, अन वास्ते है। दोपहर टाबर को बड़ा गंदा बोलना हीके, तो बढ़िया थोड़ी लागे। अब वो हवा टे नीसो रोनो को, अब कोनी बोलनो यूं कहनो। ए, मैं हमजाऊं ए, कई हमजाऊं, थने ठा कोनी, री आवे जण मने कतरा बोले, मने तो कतरी गालियों देवे, तो अब को करूं, हबाव है जको है। ये हबाव तो मने ठा है, मैं इतना साल व्या देखूं हूँ, हरोजी बोले ही है, मैं थोने कदी कोई कियो के यूं नी बोले के वणों ने हमजावो के, मैं तो अभी यूं कहूँ के अब बीनणी केवे, अब देखो बेटा रो हुण लियो, पोता रो कोनी हुणे अबे तो। अब आजकल री छोरियों में सहन शक्ति कोनी, वणों ने ना रो हाँ, हाँ रो ना के दो तो देखो यूं कोई कह नहीं, हाँ, विसु सड़े ज्यूं, इतनी एनी आखती वे जावे। अण वास्ते कहूँ, अबे नी, अपन तो सुप साप रहणो है। करे ज्यूं करे, अपन रोटी हाथ करने दे, तो खाई लेणो। अतरी भेजामारी करनी ज कोनी, आगे राम राम करना। अबे अपो होसो के अपो पहला ज्यूं बीनणियों ने हुणावो के, ए बीनणी यूं कर दे, यूं कर दे। हाँ, अबे तो बीनणियों कनु काम करावणो है, तो बेटा, ओ कर दो, बेटा, झाड़ू काढ़ दो, तो वे काम करे। यूं के हाथे करने दियो बलने गाळे बोलता, हाँ, हाँ, बिल्कुल कोनी करेला। ओ मैं बंडो उस्तरी करूं, नी तो बा वेरे नी जतरा भूंडा बोली न बा आखती पाखती मनक ही हुणी। तो कणी कणी तो इतना बोले बा, लुगाई आखती पाखती मन कहे कि भाई ये तो हरोजी तो घणा भूंडा बोले। तू बंडो उस्तरी कर, मैं थोड़ा वणों ने हमजाऊं। ना, ना भाई, अबे मती जाइजो थे। अबे आगी रियो बळियोड़ा है, ने वेर थोने कितनी गाळे हुणावेला। कणी एनी राजी मन वे के जण वणों ने हमजाजो। पछ केजो के देखो, बेटा न बेटा रो तो घणी हुणिया थे गाळे बोलिया, नहीं हुण लियो। अब पोता न पोता रो ने नी हुणे टाबरिया। जो अबे थोड़ो हबाव नीचो नाको, राजी मन वे के जण हमजाजो, नी तो थोने लपेटा में लेला। हाँ, आ तो बात हासी की, कदी राजी रही के जण हमजाऊं। अरे कोई बंडो उस्तरी करे है के बंडो हीवा ने गी है, कणे कोई लाइन दई, दे नी आगो, मोड़ो क्यों करे री है? वे तो लाइन दे उस्तरी आगी बाल जको मैं इस भी करूं, थे तो हैंग हुई जाओ माथे ओढ़े ने। बीनणी वा तू कर फटाफट, मैं जाऊं वणों ने कहूं के करे री है। ओए मार बंडो कटे, लायो कोनी? अरे बीनणी उस्तरी करे री है, थोड़ी शांति राखो, बैठो नी। थे आजकल घणा ही बोला लागा हो, थोड़ो हबाव नीचो नाको, अबे बुढ़ापा में तो को बोलनो नी। अरे मैं तो मसोणा में जाऊं के जणे थोने शांति पड़ी, मैं तो बोलूं वणो ही थोड़े दखे। थे ऊंधा ऊंधा क्यों बोलो रिया? मैं थाने यूं कियो हबाव नीचो नाको। अरे तो हाँ, मरियो पछे शांति वई के। बोलो, नी बोलो ने, नी बोले तो क्या करे? ओ, यार कोई कोनी के कहणो मोने, नी पोतरा मोने, नी पोतरा टाबरिया मोने, नी बेटा मोने, नी बींदणियो मोने, कोई कहणा कोनी मोने। ओ, अबे बुढ़ापा में कुण करी? कोई नी मोने। ओ, देखो डोकरा डोकरी आगे बळता वे देण मटे। अरे यूं कीकण बोलो हो थे, ने मिनख क्यों हसावो हो? अपोर तो करे तो रिया बेटा बेटी, ने पोता पोती ने हैंग सेवा करे रिया, हैं, हैंग हाथ रे हजूर उबा, तो थे यूं करो रिया, हैं? थोड़ो तो होसो, मिनख कोई कई। वो टाबरो रे भूंडो लगावो हो। हाँ, बेटो न वो वस में किदा थने, बोल वणा री बोली, मऊ कोई बोलीजे कोनी। मैं कोई करूँ, ए मारा डोकरा हबाव नीचो कोनी नोके। इता कोई हबाव रा तेज वेवे, थोड़ो घणो ही कोई नी होसे। को अबे बुढ़ापा में घणो तेज हबाव राख्योड़ो कोम कोनी आवे। जेड़ो बेटा वो ने पोता पोती ने सेवा करे, वेड़ो ठीक है। राजी रहनो, राम राम करनो। अब तेज हबाव कोम कोनी आवे। आप भी मारी बात थी सहमत हो तो वीडियो ने फटाफट शेयर करजो, वीडियो ने लाइक करजो, चैनल ने सब्सक्राइब करजो।